नमस्कार दोस्तों, मैं गीत माखीजा आपके लिए लेके आई हूँ सिंधी ग्रामर का कोर्स। रीट की तैयारी के लिए हम ग्रामर कर रहे हैं। तो लास्ट वीडियो में हमने पढ़ा था ज़मीर सर्वनाम की परिभाषा, उसके प्रकार, कितने प्रकार होते हैं, और एक प्रकार हमने पढ़ा भी था ज़मीर खालिश और उसके प्रकार, जिसमें उसके तीन प्रकार थे, ज़मीर मुत्तकलम, ज़मीर हाजिर, ज़मीर गायब। अब उसके बाद में हम आगे पढ़ रहे हैं ज़मीर इशारों, जो ज़मीर का ही प्रकार है। ज़मीर इशारों निश्चयवाचक सरनाम, डेमॉन्स्ट्रेटिव प्रोनाउन। ज़मीर इशारों उहो लफ़्ज़ आहे जो कंहिं इस्म जे बदिरां कमु अचे ऐं उन इस्म ॾांहुं इशारो करे त उनखे ज़मीर इशारो चइबो आहे। उहो लफ़्ज़ आहे जो कंहिं इस्म जे, जो किसी संज्ञा के स्थान पर प्रयुक्त होता है और उस संज्ञा की तरफ इशारा करे तो उसको क्या करेंगे, कहेंगे ज़मीर इशारो चइबो आहे। जैसे कि जीअं त हू मुंहिंजो घर आहे, हू मुंहिंजो घर आहे। हू मतलब वो किसकी तरफ इशारा कर रहा है, घर की तरफ। यहाँ पे संज्ञा भी है और ये सरनाम भी, ठीक है, इसकी तरफ इशारा कर रहा है, घर की तरफ। सरनाम किसके लिए प्रयुक्त हुआ, घर के लिए, कि वह मेरा घर है, ठीक है। हीअ किताब राम जो आहे, हीअ किताब राम जो आहे, यह किताब राम का है। अब ये कौन सा सरनाम है, ज़मीर इशारो। उहे सरकारी स्कूल जा ॿार आहिनि। वे कौन, वे सरकारी स्कूल के बच्चे हैं। हूअ मोहन जी साइकिल आहे, हूअ मोहन जी साइकिल आहे। वह या वो, हू केॾांहुं थो वञे, वह कहाँ जा रहा है। पहिरें जुमिले में घर ॾे, ॿिए जुमिले में हीअ किताब ॾे ऐं टे जुमिले में उहे ॿारनि ॾे। चौथे जुमिले में हूअ साइकिल ॾे ऐं पंजे जुमिले में हूअ वञण ॾे इशारो थो करे। इन करे इहे लफ़्ज़ हू, हीअ, हू, उहे, हूअ ज़मीर इशारो सॾिबा आहिनि। मतलब सभिनी जुमिलनि में कंहिं न कंहिं तरफ़ इशारो कयो आहे। जीअं पहिरें में घर जी तरफ़, ॿिए में किताब ऐं टे में सरकारी स्कूल जा ॿारनि जी तरफ़, ऐं चौथे में साइकिल ऐं पंजे में वञण जी तरफ़, ठीक है ना। त इहे सभु इशारो थो थिए। त जेके इहे लफ़्ज़ प्रयोग कया विया आहिनि उहे आहिनि सर्वनाम, ठीक है, जो कंहिंजी तरफ़ इशारो था करनि। ज़मीर इशारे जा ॿ क़िस्म थींदा आहिनि। ज़मीर इशारे जा ॿ क़िस्म थींदा आहिनि। ज़मीर इशारो वेझो पहिरें नंबर ते आहे, ज़मीर इशारो वेझो, ज़मीर इशारो दूर या परियां। ज़मीर इशारो वेझो, जेको वेझो हुजे उन ॾांहुं, जेको वेझो हुजे उन ॾांहुं इशारो करणु, जेको वेझो हुजे उन ॾांहुं इशारो करण वारा लफ़्ज़ ज़मीर इशारो लेखबा आहिनि। जीअं त हीअ, इहो, हिन, इहे, इन्हनि, हिननि वग़ैरह, ठीक है। ज़मीर इशारो दूर, दूराहे इस्म ॾांहुं, दूराहे इस्म ॾांहुं इशारो करण वारनि ज़मीरनि खे ज़मीर इशारो दूर या दूर चइबो आहे। جيئن ته هو، هوء، اهو، جيسي اوپر والي ۾ ڪيا ٿا هيو، هئو، اهو، اس ڪي جگه ڪيا هوگا اهو، اي ڪي جگه آئي گا اهو، هن، هن، هن ڪي جگه هن، ٺيڪ هي، اهي، اهي، ٺيڪ هي، هنن، انهن، ٺيڪ هي، ايسي دور اور پاس کا دو پرڪار ڪي هونگي اشارا، اشارو، ضمير اشارو ٻه پرڪار جا ويجهو ۽ دور، ٺيڪ آهي. اب اس ڪي ايڪ دو پريڪٽس ڪوئسچن ديکتي هين جيسي. هو تنهنجو ڪتاب آهي. هو تنهنجو ڪتاب آهي. هو، هو ڪس ۾ آيا ٿا؟ هو ڪس ۾ آيا ٿا؟ ديکيي ضمير اشارو دور تو ڪيا هو جائي گا ضمير اشارو دور. اب حالانڪه آپ ڪو اس پرڪار سي نهين پوڇا جائي گا ايگزام ۾، ايگزام ۾ صرف اتنا هي پوڇا جاتا هي ڪي هو تنهنجو ڪتاب آهي جملي ۾ هو اسي پوڇا جائي گا ڪي هو تنهنجو ڪتاب آهي جملي ۾ هو ڪهڙو ضمير آهي تو آپ ڪو بتانا هي ڪي ڪون سا ضمير هي تو اب اب واڪيه پڙھ رهي هين پڙھ رهي هين تو آپ ڪو پتا چل رها هي ڪي يهان ڪتاب ڪي ليي سرونام ڪسي ڪي طرف اشاره ڪرني ڪي ليي پريوگ ڪر رها هي تو يهان پي ڪون سا سرونام هو جائي گا اشارو ٺيڪ هي. اهي گهر سٺا آهن وي گهر اڇي هين اب ڪس ڪي طرف اشاره ڪر رها هي گهر ڪي طرف تو ڪيا هو گيا وي اهي مطلب وي اهي ڪس ۾ ٿا اپن ۾ اپنا ضمير دور والي ۾ اوڪي ڦر هي. ايڪ يي پڙهتي هين اهي اسان جي مامي جا پٽ آهن. يي يي ڪس ۾ ٿا ويجهي والي ۾ ويجهو اشارو ويجهو ٺيڪ هي ضمير اشارو ويجهو ۾ اوڪي آپ ڪو صرف اتنا ڌيان رکنا هي ڪي واڪيه پڙهتي هي آپ ڪو پتا چلي ڪي ڪون سا ضمير هي ضمير اشارو هي ضمير مستقر هي ضمير موصول هي ٺيڪ هي نا يي سب اب آگي هي ضمير مسترڪ. رفليڪسو پرونائون، نج واچڪ سرونام. ضمير مشترڪ، مشترڪ لفظ شريڪ لفظ مان ٺهيل آهي. ڪس سي بنا هوا هي؟ شريڪ، جنهن جي معنيٰ آهي شامل يا گڏ. شريڪ ڪي معنيٰ ڪيا هي؟ شريڪ شبد ڪي ڪيا ميننگ هي؟ شامل هونا يا گڏ، ملنا. اهي لفظ جيڪي فاعل سان گڏ ٿي ڪم اچن. ۽ ڪڏهن ڪڏهن فاعل کي وٺائي يا فاعل جي بدران ڪم اچن، ان کي ضمير مشترڪ چئبو آهي، جيئن ته پاڻ، خود، پنهنجو. اب اس مين ڪيا the رکا هي ڪي اهي لفظ جيڪو فاعل سان گڏ، فاعل مطلب ڪرتا، ڪرتا ڪي ساٿ ۾ ڪام آئي يا ڪڀي ڪڀي فائل کي وٺائي يا فائل جي بدران ڪڀي ڪڀي ڪيا هي فائل ڪي مطلب ڪرتا ڪي اسٿان پر پريوڪت هو ان ڪو ڪيا بولتي هين ضمير مشترڪ جيسي مان خود تو وٽ ايندس مان خود تو وٽ ايندس مان مطلب مين ڪرتا خود تو وٽ ايندس يي ڪيا هي. يوگيه ضمير مشترڪ يهان پي يي شبد آئي گا تب يي هوگا. پاڻ، خود، پنهنجو، پاڻ، خود، پنهنجو يي شبد آئين گي يي ڪيا هي ضمير مشترڪ ٺيڪ هي ڦر هي پنهنجو پاڻ. یہ ہے یہ دیکھیے یہ کیا ہے کرتا ہے اس کے ساتھ میں خود یہ کیا ہے سرونام ٹھیک ہے ماں خود یہ کرتا کے ساتھ ساتھ آ رہا ہے ماں خود ٹھیک ہے پنهنجو پاڻ یہ کیا ہوگا پاڻ۔ ये हो गया सर्वनाम। तू खुद, ये क्या हो गया? सर्वनाम। ठीक है। मूं पाण, ये हो गया सर्वनाम। राजा पाण, कर्ता के साथ साथ, कर्ता के साथ साथ या कर्ता के स्थान पर, कर्ता के साथ या कर्ता के स्थान पर। ठीक है। अब ये शब्द आप देख रहे हैं वाक्य में, आपको देखते ही पता चल जाएगा कि इन शब्दों के कारण ये कौन सा ज़मीर होगा, ज़मीर मुश्तरक होगा। ठीक है। तो कर्ता के स्थान पर या कर्ता के साथ साथ ये लफ्ज़ आए इस प्रकार के, तो कौन सा होगा? ज़मीर मुश्तरक, जो निजवाचक सर्वनाम है। क्या है? निज, अपने आप के बारे में, खुद के स्वयं के बारे में। ठीक है ना, बात की जाए तो वहीं ज़मीर मुश्तरक होगा। अब नेक्स्ट है, नेक्स्ट पढ़ेंगे हम ज़मीर इस्तफ़हाम, इंटरोगेटिव प्रोनाउन, प्रश्नवाचक सर्वनाम। कौन सा है? प्रश्नवाचक सर्वनाम। ज़मीर इस्तफ़हाम, इस्तफ़हाम ये लफ्ज़ याद रखें, इस्तफ़हाम क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क, इसको देखते ही अपन को क्वेश्चन मार्क याद आना चाहिए। लफ्ज़ जी माना आहे सवाल पुछण, यानी सवाल पूछण, सवाल पुछण यानी सवाल पूछना, यानी उहो ज़मीर जो कहीं इस्म जे बदिरां पुछा करण सां सवाल पुछण जे कम अचे, जो किसी संज्ञा के स्थान पर पुछा करण सां, संज्ञा के स्थान पर पूछने के लिए सवाल पुछण जे कम अचे, सवाल पूछने के काम आए, तंहिंखे ज़मीर इस्तफ़हाम चइबो आहे। क्या कहा जाता है जिसको? ज़मीर इस्तफ़हाम। जीअं त केरु, कहिड़ो, छा, कहीं, कहिड़े, किन, कहिड़ीअ, कहिड़ियूं, कै वगैरह, इस तरह के लफ्ज़ आएंगे। केर कौन सा, कहिड़ो कौन सा, केर कौन, केर होगा कौन, कहिड़ो कौन सा, छा क्या, कहीं कहाँ, कहिड़े किस कौन से, किन, कहिड़ीअ कौन सी, कहिड़ियूं कौन से वगैरह। राजस्थान जी राज्यपाल केर आहे, केर मतलब कौन, केर मतलब कौन। ठीक है, इस तरह के लफ्ज़ आएंगे। ठीक है, तो ज़मीर इस्तफ़हाम होगा। सालियाना इम्तिहान, सालियाना इम्तिहान कॾहिं, कब, कॾहिं कब होंगे, थींदा। ओके, अब हमने चार प्रकार के ज़मीर पढ़ लिए हैं, सर्वनाम पढ़ लिए हैं हम। अब आगे हम नेक्स्ट वीडियो में पढ़ेंगे चार और प्रकार है हमारे पास में, ज़मीर खालिस, ज़मीर इशारो, ज़मीर मुश्तरक, ज़मीर इस्तफ़हाम। ये चार हम पढ़ चुके हैं, ये चारों हम पढ़ चुके हैं। अब नेक्स्ट है ज़मीर मौसूल, ज़मीर जवाब, मौसूल जवाब, ज़मीर मुबहम, ज़मीर मुतसल, ये सब हम आगे नेक्स्ट वीडियो में पढ़ेंगे। ओके, मैं थोड़ा थोड़ा इसीलिए करवा रही हूँ ताकि आपको कंफ्यूजन नहीं हो, थोड़ा थोड़ा आप आराम से समझ सकते हैं। ठीक है, जो इस लैंग्वेज से हैं, सिंधी हैं, और जो नहीं फर्स्ट टाइम पढ़ रहे हैं, सिर्फ एग्ज़ाम के लिए पढ़ रहे हैं, उनको दिक्कत होती है। तो प्लीज़ अगर आपको समझ में आया हो तो लाइक करें और शेयर करें, कमेंट करें। Thank you. जय झूलेलाल।